तो चुटकलों रो जठे भी नाम आवे नी। अरे। तो बीरबल बादशाह रो नाम जरूर आवे। आवे। तो मैं भी आपने बीरबल बादशाह हूँ शुरू करे ने चुटकला री कैसेट बणनी चालू करां। अरे। एक बार बादशाह हुक्म कीधो। कीधो। के भाई बीरबल हाल तक कसेड़ी में आयो कोनी। आयो कोनी। तो आदमी ने भेजियो। भेजियो। बीरबल आपरे घरे तुलसी री पूजा करतो तो। करतो। तो तुलसी रे धके अगरबत्ती कीधोड़ी, आसन बीजो लगायोड़ो, माळा फेरतो। फेरतो। क्योंकि बीरबल तो आपरे हिंदू धर्म पाळतो। अरे। आदमी पासो आयो। आयो। के सा, बीरबल तो माळा फेरे है। फेरे। क्यों रे, फेरे करनी है? अरे। के भाई कोई बात नी, थोड़ी टाइम पाछा जाओ। जाओ। बीजो वारो आदमी मेलियो के आपने बादशाह बुलावे। बुलावे। तो बीरबल के, अरे। के मारे अजे टाइम है, माळा बीजी फेरे ने पसे आऊं। आऊं। क्योंकि बादशाह ने वठे लावणा ही सता, बतावणो तो वो माळा कीकर फेरे। अरे। बीजो वारो गियो आदमी। गियो। के सा, वे तो के रिया के मूं माळा फेरूं, माळा बीजी फेरे ने पसे आऊं। आऊं। बादशाह के रे, एड़ी केड़ी माळा फेरे, मारे हुक्म थी माळा करनी फेरे? अरे। माळा तो मारी फेरनी सहीजे, होगरो तो मूं दऊं बीरबल ने। अरे। बादशाह गिया आपरे घोड़ो लेन। गिया। वठे गिया जी तो बीरबल बादशाह ने आवता देखिया, तेर पेटाळिये पड़े ने ऊंचो ने आडो ने हाथ जोड़े तुलसी रे धके ने मार फतूर करे। अरे। बादशाह ने री आई के मारो हुक्म थी ने एक वण झाड़का धके कां माळा फेरे? फेरे। झट तुलसी रो पौधो तो जको हाथ घाली ने उखणी ने फेंक दीधो। अरे। के कुण है? अरे। के सा, मारे माँ है हिंदुओं रे ने आप उखणी री गजब कीधा। अरे। के बोली तो हिंदुओं रे कतरी माँ वे? अरे। कोई माँ फेंक कोने? अरे। गऊ माँ, पृथ्वी माँ, माँ। तुलसी है माँ, माँ। कोरी माँ ही माँ है, अतरी माँ कतरी है, माँ वेई जतरा बाप ही तो वेई। अरे। तो बीरबल के सा, बाप ही अतरा रा अतरा वेई। अरे। माँ है तो बाप तो वेणा ही जे। जरूरी। तो के बाप कईया अन्यवर कईयो, मने बताओ। अरे। कण मन तुलसी रो के अन्नो घराधणी कईयो, वो बताओ मने। अरे। के करी मौको आवी जर बताऊं। बताऊं। एक बार बीरबल बादशाह काई वो रन जंगल रे माय निकलता था। अरे। वठे केमस रो झाड़ तो। हाँ तो। केमस तो थे जाणो, जाणे इलेक्ट्रिक रो करंट लागो। अरे। केमसिया रो झाड़ देखियो ने बीरबल वठे हाथ जोड़न मार थारी पगे पड़े। पड़े। के ओ मोरे बाप है। अरे। बादशाह के एड़ा कई बाप देखे, यूं करे ने हाथ दीधो ने के वा केमस लागी हाथ रे। हाथ रे। अठे हाथ दीधो, अठे लागी, पूरा शरीर रे माय झाड़ो झाड़, बादशाह कूदना मोड़िया। मोड़िया। सर्कस रे माय कूदता वे जी। अरे। बीरबल के यूं कीकर करो? अरे। के थोने ठा कोनी, मारो बाप हेंगो थी, ये खतरनाक बाप है वो। अरे। के रे, हमें तू हमजाव तो खरी। के हमजाव कीकर, ओ तो मोने जेड़ो कोने। अरे। तो के कोई कीधे मोने है? अरे। के मोरे एक माँ वेर है। अरे। के गौ माता। माता। वण माँ रे जाई ने थे पगे पड़ो। पड़ो। और वणना पोइला थी हनोन करो। करो। और मूत्र पेशाब वे जको पूरा शरीर रे घसो। घसो। तो मारो बाप कदाचित कहणो मोने। मोने। बादशाह के मूं तो पोइलो खाऊं परो, मां हावळ वेणो सेजे। सेजे, अरे। तो बादशाह गिया झट गोबर सोपड़ियो नी। अरे। तो गोबर सोपड़े जरा केमस थोड़ी मोली परी पड़े। पड़े। के भाई साहब, थारा वाला बाप ने नमो है। है। बीरबल के हेंगो ती नैनको नैनको बाप होय। होय से। मोटा मोटा जी लारे को मारे हिंदुओं ती घणी थे टक्कर नी लेणी। लेणी, अरे। एक बार फिर काई हुओ? अरे। के एक पंडित जी है जको आपरे गोम रे माय आका मोंगवा फरे खड़ियो ले। अरे। तो मियो जी वठे ऊबा। अरे। मियाँ जी री जुबान पादरी नी रे। अरे। मियाँ जी कियो के पंडा बे पंडा। पंडा। तेरे हाथ में एक डंडा। डंडा। गले जनोई का नेता। 12 माईती 30 गया, लारे कितना रहता। रहता। मियो जी कह रे जोरदार बितोई। अरे। हमें पंडित जी काई जवाब दे, सकरित वे गया। अरे। थोड़ी बार विचार कीधो। कीधो। मतलब 12 माईती 30 कीकर जाए? जाए। ने जाए तो लारे वरे काऊ रे? रे। फिर पंडित जी जवाब दीधो। दीधो। के मियाँ बे मियाँ, मियाँ। तेरी घोळ खोदाऊं इया। इया। ऊपर दे दूं गारा। 12 माईती 30 जाए, लारे रे 11। 11। मतलब 12 महीना माईती 30 दिन जाए, लारे 11 महीना रे। रे, अरे। एक बार काई हुओ? अरे। एक आदमी आपरी मारुति लेन अमदावाद हूँ आवतो। आवतो। तो हाईवे माथे रुकियो। रुकियो। हाईवे माथे ऊबो रियो जको जड़े एक नोड आदमी राईको लाई कोई ऊझा हूँ जीरो वेसन घरे आवतो। आवतो, अरे। वणे कियो, भाई साहब, मने थोड़ो नी लेगो जालोर हुदी? अरे। के भाई क्यों नी लेगूं, लारली सीट माथे बे परो। बे परो। के लारे तो माव नी बेवीजो, भकारी वेजी देखीजे। अरे। तो के धके बे परो, मूं सा पीन आऊं। अरे। अबे वो भाई साहब तो सा पीवा गया। गयो। ने वो राईको बैठो वण मारुति रे माय। माय। मारुति माय बैठो ने कियो रे, ओ कीकर हालतो भाई? वणे ट्रैक्टर हालतो देखियोड़ो लाई कदी, अरे, खेतरों में। अरे। पंखो मंड लियो के पंखा थी हाले। अरे। फिर एने लाइट ऑन बीजी नी हैंग विचार कीधो। कीधो। पसे घेर रे माथे हाथ पड़ियो राईका रो। अरे। घेर माथे हाथ पड़ियो तो राईका रो हाथ ने मारुति रो घेर थे जाणो जो। अरे। जाणे मूळो उखणी लीधो के आ लाई रे देणे वस में, यूं नी आगो पासो करनो अन्ने वगैरह तो वा नी वे तो होरो हलावे कार। अरे। कार मांयती वो घेर उखणी बालटा पाड़े फेंक दीधो। अरे। वो आवीन झट आपरे वो न्यूट्रल घेर करवा हारू हाथ फेरियो के हाथ नी अड़े। अरे। राईको के कां भाळो? भाळो। के अठे घेर हतो न, के वो तो मैं उखणी नोग्यो थो, देण मेटी, हमें हलावो थे आराम कार। अरे। हाँ। कांई वो दो भाई था। अरे। दो भाई आपस में न्यारा रेवे। न्यारा। न्यारा रे तो भाइयों रे तो आपस में प्रेम घणो। अरे। पण लुगाइयों रे बणीजे नी। नी। लुगाइयों रे नी बणीजे, जको मोटा भाई रे घरे कोई हगवण करवा आया छोकरा रो। अरे। छोकरा रो हगवण करवा आयो, आ लुगाई के है। अरे। के घरे मेहमान आयोड़ा है। आया। और थोरे भाई काले जो सभा माथे परो आयो। आयो। तो ओपरे हगण वाली बात वे कोई नी। के रे तू कन्नो होश करे। अरे। कोई भाई बीजा नी आवे। आवे। मूं तो वणनो मूंडो ही नी देखणो साव तो आवे कटा थी। अरे। के मने ठा है थे सोने सोने मळो हो। अरे। और थोरो भाई सभा में रो आयो। आयो। तो हगवण वाली बात जमे नी। के रे मूं तो हेलो नी करूं। अरे। के ध्यान राखजो, हवालटा रो आवे नी। नी आवे। और रात रा आपरे मेहमानों ने बीजो हुवाड़ी ने गियो आपरे भाई रे घरे। अरे। के थू यूं करजे, हवालटा सभा वे जरे वगर हाके रो आवजे। आवजे। अमल बीजा लेने जरे रोटी रो कांच रा हाथे हाथ धोवे करे। अरे। ने एक थाली लेने नियारो, रोटा बीजा सूरे ने त्यार पो वेजे, घी मूं हाथे घालूं। मूंगो पाड़े। अबे काई हुओ? अरे। के हवार हुई ने सभा रो हाको हुओ, हैंग गांव वाला वन्ने घरे आया। आया। सभा बीजी हुई। हुई। ने वा लुगाई फरती फरती देखे कटी मारो देवर तो नी आयो। आयो। वन्ने आवतो देखे झट सोरा के थारा पापा ने माय बुला। बुला। माय बुला के मैं थोने ना दीदो, थोरे भाई नी आवणो सइजे। अरे। ओ माय कीकर आयो? अरे। के कालिये काऊ कूतरा कायदे आवीन बैठो, सोनी बैठो ने ओपरे काऊ लिए कोई हाको थोड़ी कीधो है। हाँ, बोल। के ओ तो सभा में बैठो जणनो तो कोई कोन, बीजी रोटी जीमवा आवी। नी आवे। के रोटी जीमवा नी आवे, तू होश नी करनो। अरे। अबे आपरे अमल बीजा हमा तमा ले। ले। ने सभा वीकरीन के हालो सा रोटी जीमो, वो तो आवतो ही हाथ धोइन पामणो रे हाथ धोरावणा मोड़िया। मोड़िया। के मैं थोने ना दीदो, वो नी आवणो, हमें मूं अटे हैंग वीकोरूं पामणो रे माय। अरे। के रे तू काली बुए काऊ अटे बगर कायदे रो आयो न सोनी आयो न भोबी भीली खाइन जाई सके। अरे। तो के पामणो भेळो परो बेई। नी बेवा। के नी बेवा दो, तू होश मती कर। कर, अरे। तो भाई ने तो कियोड़ो तो। अरे। एकण पाड़े आंगणे मूंग हुकोयोड़ा था। हुकोया। मूंग वारे पाड़े थाली लेन चार एक रोटा सूरे करे। रेडी। ने त्यार बैठो मोटोड़ो भाई, हमें पामणो ने घी परूसे। आयो। पामणो ने घी परूसतो परूसतो आवतो ने झट वे मूंग हुकोयोड़ा था। अरे। मूंग वारे माथे सीकले परो पड़े ने दे भाई रे थाली रे माय वाड़की ऊधी। ऊधी, अरे। हमें सले सले जाए थाली जको मूंग ने हूंग हैंग सोपड़ोना। सोपड़ोना। अरे वा लुगाई के रे घी ढळे, के सो ढळतो, तू होश मती कर। मूंग सोपड़ी। हाँ। अरे। आए भाई रे मन भाई भाइयो। भाइयो। ने कणे बोलायो आपे ही। आयो। अरवड़ियो तो हुओ कोई। कोई। ने घी ढळियो तो मूंगो रे माई, अरे, अरे। मूंग भेळा ही सोपड़ी जे। अरे, समको देवा रो काम। हाँ। हर जगह भाइयों रे यूं वे। वे। जटे देखो बटे यूं। ओपरे जालोर में एक हरोणो गांव है नी। अरे। हरोणा रे माय दो भाई था। भाई। जो आपस में कदी बोले नी। नी। और पाड़े पाड़े रे, धंधो हैंग भेळो करे, बीजू बोले नी। नी। देखो कीकर वे धंधो करता वे। अरे। जो नैनकोड़ो भाई पहले दिन गियो हिमाड़ा में। माय। हिमाड़ा में जाइन हणिया वाढी ने आया ओळियो करवा। अरे। हणिया वाढी ने डाब दीन रो आयो। आयो। बीजोड़े दिन मोटो भाई थेलो जोतरियो हणिया भरवा जाए। गियो। अब नैनका भाई ने तो पूछे नी के हणिया कटे वाढिया है। वाढिया। नैनको भाई बैठो परो माथे। माथे। मोटोड़ो भाई थेलू खड़े। खड़े। फरतो फरतो पूरा हिमाड़ा में फरिया। फरियो। कटे हणिया धके आइए इज कोनी। वणे वाढिया एकण पाड़े धोरों में जाई जो लादी नी। नी, अरे। हमें नैनकोड़ो भाई कहे नी कि मैं वटे हणिया वाढिया, मोटोड़ो भाई पूछे नी कि मैं थे हणिया कटे वाढिया। वाढिया, अरे। दो भाई था। अरे। आपस में न्यारा रहता। रहता। तो नैनकोड़ा भाई रे हौजमण थोड़ी मोटी। मोटी। मोटी हौजमण आप है जको काल पड़िया। पड़िया। काल पड़िया जको आप देसावर जाए। जाए। मालवा में कमावा। अरे। गोम रा 8-10 घरों थी हैंग ना कमावा जाए, वणो रो हाथ करीन जाए। करीन जाए। तो नैनकोड़ो भाई के विचार कीधो कि मोटा भाई ने मळे ना आज 2-3 सालों गोम जाऊं। ठीक रे। वो गियो आपरे मोटा भाई रे घरे। अरे। वटे जाइन पूछियो के वन्ने भाभी घरे थी। अरे। के भाभी मारे भाइयो है न गया है। अरे। वन्ने ठा के आज देसावर जाए जको मीठी मीठी बोले, आवो न देवर, आज तो घणा दिनों थी आया न थे तो आवता ही कदी मळता ही कोने। अरे। के मळे कां भाभी, मारे भाइया ने मळनो तो मूं आज मालवे जाऊं कमावा। के देवर थारे भाइयो तो गया मारे पीर। पीर, हाँ। जो हवारे आवी। आवी। हमें आज रुके तो वो रात परो रुके। रुके। हवारे आवी, आज तो आवा रो ठा कोने। नी। तो हमें थे देसावर जाओ तो सोरो रो हाजा राखजो ने जाबता ती रेजो ने शरीर रो ध्यान राखजो ने धंधो हावळ करजो ने। कागज लखजो। हाँ। अरे। थाने बाटी बीजी कोई नाश्तो बीजो करावत पण मार तो सुलो ही हवळी परो लेगो राते जो कोई थाली कोन पड़तो। अरे, रोटी खवड़ाओ। देवर ने बड़ो खारो लागो। हाँ, लागो। अरे। अरे। कियो रे मारी हगी भाभी है। अरे। मारे जोड़े ना आके रे सुलो हवळी लेगो है। लेगो। आप कियो रे कोई बात नहीं भाभी, लेगो है तो छो लेगो। अरे। देवर रवाने हुओ। अरे। हमें आपरो भाई मळियो। मळियो। भाई मळियो ने बाथ घालीन मळियो ने के वणे ओको मांयती आंसू रो झड़ पड़वा लगे। लागो। वणे कियो रे काला रोवे क्यों है? अरे। थारे भाभी कोई कियो है तो मन के परो। के मन तो यूं कियो के देवर थान झारो बीजो करावत पण मार तो सुलो हवळी लेगो। लेगो। के लेगो भी वणे हेल घणी है थने ठा कोनी। अरे। वणे के रे गोम रा जाए तो सो जाता। अरे। तू गोम रे पेचका माथे हेठो बेजे। बेजे। मूं एक आधा घंटा में आऊं। पासो। पासो आऊं जेड़े पछे थाने मूं आपड़ा हाथ परो कराऊं गोम रो। अरे। अबे वो पेचका माथे आपरी हौजमण लेन बैठो। बैठो। ने वो भाई जाइन घरे जाइन माथा रे हाथ दीन बैठो। बैठो। पण लुगाई के आओ मारे पीरे गया था, यूं कीकर बैठा हो? अरे। के थू मारो नाम मती ले जाए, माथो खराब है। बोली, बोली। हाँ। अरे। के रे बात तो करो, मारे पीरे गया था, कोई हाज मौज? के थू मारो नाम ही नी लेणो। अरे। के रे मारे तो कोम ही हाथ नी लागे, कोई न कोई तो को। बोलो तो खरी। के कोई कां, के थारे पीरियो राते लाइयोण लागो। लागो। जको कोई नी रियो। रियो। घर ने बीजा ने गोदड़ा ने बर्तन वासण खावा रो होमोन हैंग बळीन राख, वो एक मनक मनक वसिया। अरे। के रे यूं? के हाँ। अरे। तो हमें कांव करो? के वे तो काल का भूखा बैठा है। बैठा। जो ओपर घरे घी ही कोने, नीतर तो वणोरे आज ओतरड़ी सींगटी कराई वे तो मनक ओपन राजी राखी। आशीष दी, अरे। हाँ। के रे ना ना, मारे तो 4 किलो डिब्बो भरियोड़ो पड़ियो। पड़ियो। तो के वाट करनी जोवे, हीरो कर झट। हीरो। हाँ। अरे। झट हीरो बणाव तो ही। अरे। हमें कांव? के थोड़ा गोम बीजा वे तो घाल, के आज रा आज तो बणाव तो वे गोम हैंग बळिया, उधारा कटे लेवा जाई। अरे, मोड़ो मोदण। झट मोदण मोड़ीन थेला माथे होटो भरियो थेलो। अरे। गोम रो। अरे। हमें कांव कोई पिया बीजा वे तो वणा कोई बीड़ी पीणी वे तो पिया ही कोनी वणा पाड़े तो। अरे। तो के लो ये 500 रुपया मारे भाई अन पा दीजो। रोकड़ा। हाँ। अरे। ने 500 रुपया गोम रे माय सोने सोने घालिया बंदी। मां भाई ला दी। हाँ, के मारे भाई गोम उतारी यही वणने ला दी। ला दी, अरे। झट वो ले तो मोदण ने माथे मेले कड़ाइयो। अरे। ने गियो पेचके, ने पेचके जाइन भाइयों, भाई री होजमण ने बेराई माथे। माथे। हैंग ना फरे होमान कड़ाइया माथे के हमें जीमो जको बात करो। वणा गोम रा जटे गिया वटे हाथ करावे। अरे। ने हमें के ओ, ए तो है थोरे 500 रुपया रोकड़ा। रोकड़ा। ए है थेलू ने बळद वटे मजूरी करजो। करजो। ने 500 रुपया था भाभी गोम घालिया, मु देखतो तो वे रा लेजो। हाँ। अरे। ने रेयो जतरे थोरे गोम घणाइए। अरे, ने थेलू फेरजो। अबे थेलू भाड़े फेरजो ने वटे मौज करजो। करजो। हमें पाछो घरे आवीन माथा रे हाथ दीन बैठो। लुगाई के रे बात कांव, थे पीरे गया था, अतरो माल लेन गया था? के थू मारो नाम नी लेणो। लेणो, अरे। अरे के बात तो करो, बात का करे, मार्ग में जातो तो। अरे। जको हवली मारी झड़प। अरे। जको थेलू ने बळद ने गोम ने हैंग लेन गया, एक मु हाजो हाजो पाछो आयो। आयो मड़ी। अरे के थारे भाई ने देन आयो? के क्यों? वो जूत देखियो है। अरे, थारे। हाँ, थारे भाई री वेळा तो यूं करे। अरे। एक काई दूध रो व्यापारी तो। अरे। जो 4 बजे दूध लेन जाए बाजार में। जाए। तो अणे विचार कीधो रे, आज नळ आयोड़ा कोन, दूध में पाणी, रस्ता में कटे रोड माथे पाणी घणो ही, वरसाद हुओड़ो है। अरे। जो सोकड़िया मांयती परो भरां। भरां। अबे धके आवे ने रोड रे माथे साइकिल ऊभी करे। अरे। ने हैंग वरसाद रो पाणी पड़ियो तो। अरे। दूध रो मैसिंग कलर भूरो ही वे वरसाद रो पाणी। अरे। झट 4 लीटर माय परो घालियो। घालियो। माय घालीन गोम में आवीन हॉर्न बजाइयो, जको गोम रा दूध लेवा आया 5 बजे, 5:30 बजे। आया। एक लुगाई आवीन कियो, भाई साहब, 8 आना रो दूध घालजो। घालजो। वणे आपरे माप ती 8 आना रो दूध घालियो। अरे। लुगाई माय गी। अरे। माय गी जी तो दूध रे माय डेडको कूदे। कूदे, फुदुक। काण कारण थी? अरे। के वो सोकड़िया मांयती पाणी भरियो ने वरसाद रो। अरे। माय डेडको कूदियो ने वा लुगाई भड़कवाणी के दूध रे माय मासर पैदा परो वे, बी डेडका डेडका पैदा कीकर वे? अरे। पासी बारे आवीन दूध वाळा ने के, भाई साहब। अरे। आपरे दूध में डेडको कीकण है? अरे। के काली बुई 8 आना में डेडको, नीतर भे थोड़ी आवे। अरे, अरे। 8 आना में डेडको ज आवे। डेडको ही मूंगो पड़े 8। हाँ। एक चौधरी था। अरे। जो चौधरी रे कांव सोकरा मन नी राखे। अरे। सोकरा मन परो राखे तो बेटी बुआल्टियां एड़ी आवे जको बापू ने पाणी पावणो हाथ कोने। नी। पे लुगाइयां सोकरा ने कहे के बापू रो मोसो अठे पोळ में नी सहीजे। अरे, घूंघटा काढना। हाँ, के घूंघटा काढना खा हाथ थूके न अठे मार्ग में मोर कोई हरीकी होमी नी आवे तो बात करनी हाथ कोने। अरे। तो कियो रे बापू रो मोसो कटे मेलां? अरे। कटे का, आपरे मेड़ी रे माथे माळियो बणायो है। अरे। पण कमरा में लो रो। अरे। के डोकरा आदमी तर बीजी लागी तो। अरे। तो के एक घंटी लगाओ और घंटी बजाड़ी जर मैं जाइन पाणी बीजो पो पावां। मोसा नीचे। हाँ। अरे। अब मोसा नीचे घंटी लगाई। लगाई। बापू रो मोसो मेड़ी रा माळिया माथे। माथे। एक दिन सोकरा रमता रमता गया जो घंटी रो स्विच बटन हतो तोड़ियो रो। अरे। बापू ने तर लागी, उनाळा दन ता तरी मरता खतम। होजरा सोकरे आवे ने पूछ्यो, मां बाप ने पाणी वाणी पाइयो? पाइयो। के आज तो बापूजी घंटी बजाड़िए कोनी। कोन? अरे। ऊपर जाइन भाळे जी तो बापू रे तो घंटी ठेठ वटारी बाजी होगी। बाजी होगी, अरे। आए सेत सके तो सेत बावरा, नीतर घंटी लालडी बाजी। बाजी। अरे संतो, आ जुग सपने री बाजी। बाजी। एक बापू चौधरी था। अरे। जको आपरे बेटा ने केड़ी पढ़ाई कराई? कराई। वो खूब ऊंची पढ़ाई कराई। अरे। वा डिग्री वे नी कोई, एड़ी पढ़ाई कराई। अरे। मोटी नौकरी लागी। लागी। मोटी नौकरी लागी, जको वन्ने दोस्तदार पछे मोटा ही जावे, मोटो रे तो मोटा ही वे। अरे। आपरे, हाँ, आपरे मारवाड़ी में एड़ी कहवत है। अरे। कि भाई होटो रे तो हगाई होटा। होटा। मतलब वन्ने गनात मळे तो होटो पियो वाळो ही मळे। अरे। जो वो कह रे गनातो कदी काम पड़े तो 5-10 लाख रुपया मांगजो। मांगजो। वो के ना ना, मारे तो बैंक वाळा ही ना दे, मारे तो धकी घणा ही पड़िया है। पड़िया है। ने थाकोड़ो आदमी है, वो मांगे पण दिए ही नी। नी। होटो रे तो हगाई होटा। होटा। वो धोमे ने वो लिए ही नी। नी। ने मोळो रे हगाई मोळा। मोळा। वो मांगे पण वो दिए ही नी। नी, अरे। अरे, एक हरीका दिए काम। अरे सा। तो वन्ने दोषदार हैंग एड़ा आवे। अरे। कि वन्ने हरम आवे लई ने। आवे। क्योंकि वे तो ओल्ड फैशन में। अरे। आपरे पोतियो बीजो बोदियोड़ो। अरे। पुरु हजे जतरे गाबो नवो नी लावे। अरे, कोई एक दिन सोरा ने री आई। अरे। जो बाजार में गियो, 10 मीटर कपड़ो लेने आयो धोळो। आयो। लावी ने आपरे बाप ने के, लो बापू, आ थारे 10 मीटर कपड़ो। कपड़ो। के मारे तो हाल है जी पुटिया बीजा नवा है भाई, क्यों लाइयो, खर्चो क्यों कीधो? अरे। के बापू, हमें थारी वानप्रस्थ आश्रम में। अरे, बुढ़ापो है। हाँ, बुढ़ापो, हमें तो जंगल में जाइन रहणो सइजे। अरे। जो 2-4 वर जीवो जतरे ओ थारे कपड़ो पहरवा ने। अरे। के बेटा ठीक कीधी थे बात। अरे। झट 5 मीटर फाड़ी ने आपरा बेटा ने पाछो दीधो। दीधो। के भाई, ओ तो बापू हैंग थोरी ज लाइयो, मारे नी सहीजे। अरे। के नी सहीजे, पण थारे बेटा एड़ा कपूतर ऊसरी। अरे। तू तो मारे हपूत है जको 10 मीटर लावीन दीधो है। दीधो। ने थारे सोरा एड़ा ऊसरी जको थने हेजी धक्को देन बारे काढ़ी, 5 मीटर ही नी दिए जको हमें ती ओ लेन राख मुदो। अरे। हाँ। एक मियो जी कोई राकड़िया मादलिया एड़ा टोटका करबो करता। करता। झाड़ा ने बीजा देता। अरे। मियाँ जी री लुगाई रोज टन टन करे रे के घरे झूपड़ी माथे सज दियो रो खीपड़ो वाड़ी। अरे। धके सोमासो आवे। अरे। और सोमासा में पछे पाणी सुई। अरे। यूं करता करता कई दिन हुआ, मियाँ जी कह रे सोमासो घणो ही आगो है। आगो। यूं करता सोमासो ले में आयो। आयो। वरसाद वेवा लागो, माय पाणी टपणो मोड़ियो। मोड़ियो। एक दिन कोई गोम मांय ती झाड़ो देरावा आया। आया। जो मियाँ जी आपरे आंगणे बैठा बैठा सकूती कारा काढ़ी ने मुंडा ती मंत्र बोले। बोले। आकाश बोदूं, धरती बोदूं, जळ बोदूं, थळ बोदूं। पाताळ बोदूं। हाँ। अरे। लारे मियाँ जी रे लुगाई ऊभी, लगाई एक टोपी रे थप्पड़। थप्पड़। क्यों रे ठाला बुला, घरे तो झूपड़ी नी बोदे, एक तो ना आकाश ने धरती बोदवा जाए। हाँ। अरे। हाँ। तो काई वो? अरे। एक सौंदरी रे दो बेटा। बेटा। आपस में नियारा रे। रे। बापू है जको नैनका सोरा भेळा रे। रे। बा मोटोड़ा भाई री लुगाई, नैनका री लुगाई के है। अरे। के रे बाप, कोई थोरी ज पोती आवे के मोटा भाई रे आवे? अरे। के क्यों, क्यों का थोड़ा दिन तो वे ही हवे रे के। अरे। अबे कतरा वर हुआ गुई करा। अरे। के रे थू नोम नी लेणो। अरे। माँ बाप नैनको भेळा ज रे। रे। के थोने ठा कोनी, थोड़ा दिन को तो खरी, थोरे भाई ने काव कह दे कोनी। अरे। मोटोड़ा भाई ने कियो रे भाई साहब। अरे। थोड़ा दिन बापू ने थोरे भेळा राखो। अरे। वो कह रे मोरे भेळा नी रहता। नैनका भेळा ज रे। कटी गोम में जाइन फरीन भाळ कटी मोटो भेळा है माँ बाप। अरे। कह रे मोटो भेळा क्यों नी रे? अरे। तो यूं करो, आपे न्याव परो करो। करो। के बापू सिड़ाओ मेड़ी रे माळिया माथे। माथे। ने पावड़िया वेन दियो धको। धको। पावरशाला वेन। अरे। जको ऊदा पड़िया तो नैनकोड़ा भेळा ने हमा पड़िया तो मोटोड़ा भेळा। अरे। बापू कहे मारे कन्ने भेळो नी रहणो, मु तो मंदिर में जाइन परो बों। अरे। हमें बापू ने खोसेन साड़िया मेड़ी रे माळिया माथे। अरे। के बापू न्याव करनो पड़ी। अरे। ऊपर ती दीदो धको। अरे। जो बापू तो गड़न गड़न आया नीसा। ठेठ। नी ऊदा नी हमा, खोण तरंगा पड़िया। अरे। पाळा माथे। अरे। सोरा के या तो कन्नी भेळा कोनी, हमके देखो नी पासा ऊपर सड़ावो। सड़ावो। बापू के हमके राम जी रे भेळो जाऊं मु तो। अरे। एक सेठ जी देसावर घरे आया। आया। जको आपरे दोस्तदार बीजा मळवा आवे नी हेठो ने। अरे। मळवा आया दन रा तो आपरे मीटिंग बीजी कीधी। कीधी। बातां बीजी कीधी। कीधी। हमें हेठो रे दो लुगाइयां। लुगाइयां। एक घर में बे जणी वैरागण ने भूपी। एक करे ज्ञान चर्चा, बीजी पाड़े पाबूजी रो पड़ रोपी। रोपी। जको दीकरा सेठ जी काई वो होज री टेम रा हमें आपरे हेठोणी ने मळवा जाणो। जाणो। तो बे लुगाइयां अरे। पतिव्रता थी। अरे। जको आपरे पति रे इंतजार में आपरे पावरशाला री नाळ माथे वस में ऊपर मकान बनायोड़ा बेयो रे। अरे। आपरे खड़की माथे ऊभी। ऊभी। हेठो रो इंतजार करे री। अरे। और बेयो रे काव पावरशाला सिड़वान पावड़ियां अलग अलग थी। अलग अलग। वस में एक भीतड़ो काढ़ियोड़ो। अरे। सेठ जी कियो रे आज अण हेठोणी जी ने परा मळां, हवारे अणो बात करां। करां। सेठ जी पावरशाला री नाळ ऊपर चढ़िया ने। चढ़िया। तो अटीली लुगाई ने री आई, मु तो 2 घंटा थी पगो माथे पति रो इंतजार करी री। करूं। झट हाथ खोसीन लीधा सेठो ने भीत माथे। माथे। और अटीली खोसिया हाथ हेठ हम भीत रे माथे लटके। अदर। हाँ। अरे। हेठे देखियो रे हाथ परा सोड़िया। बराबर। तो आपरा भूटका पा सूटी। अरे। और नीसा सोर सोळीन बैठा था। अरे। सोरे विचार कीधो रे जो हेठोणी हाथ परा सोड़िया तो हेठ ओपो माथे आवीन सूटी। पड़ी। हाँ। अरे। अबे एक हेठोणी विचार कीधो रे अतरी खोसा तोड़न करीन काऊ करनो। अरे, जावा। कोई बात नी, वंदा जाए तो वंदा ही सुगा। अरे। अने हेठोणी कियो रे अंधा जाए तो अंधा ही सुगा। बे विचार कीधो। बे जणे हाथों की सोड़ियो हाथ को हेठ सीधा भूटका सूटा सोरो माथे आवे। माथे, अरे। आव तो इन झट बात में गिरिया सोरो के कुण हो? अरे। के सा मैं तो सोर। सोर। सोरो तो मारे घरे, मु नगर हेठ हूँ, थाने हरम आवणी सइजे। अरे। के हेठा साहब मन तो ठा नी तो मैं आया रा। अरे। हालो कसेड़ी। अरे। गिया राजा पाड़े। अरे। राजा साहब कह रे, हेठो हमें काऊं दंड दों? दियों। आप को जेड़ो दंड परो दियों। दियों। कोई सोरी आपरे घरे कीधी नी। नी। तो हेठ के अणो ने पूछो थे। अरे। के सोर कुंवारा है के पन्नियोड़ा है? पन्नियोड़ा। के सोर के सा मैं तो बे पन्नियोड़ा। पन्नियोड़ा। तो अणो ने आ सजा दियो, खर्चो हेंग मारो ने बीजवारा पन्नावो। पन्नावो। जो सोरी करवानी फरे। अरे। हमें वणे सोर के सा जन्म कैद देणी वे तो मोने दियो। दियो। के फांसी देणी वे तो दियो, बीजवारा मती पन्नावो। पन्नावो। राजा कह रे, थोरे घर रो काऊं जाए? अरे। हेठ खर्चो दिए ने पन्नीजणो थोरे। अरे। के मैं राते हेठो ने वटे देखाई ना, यहाँ केड़ी हलाली वे। अरे। हाँ। एक आदमी गंगा जी गियो। गियो। जात रो भील तो। भील। जको आप काऊं कीधो, पाप बीजो करनो छोड़े ना आयो। अरे। के आपरे जीव री हत्या नी करनी। करनी। खरगा तीतर नी मारना। मारना। जो आप वटे एड़ो नेम करी ना आयो। अरे। तो पैदल रस्तो। अरे। पेला री टेम गाड़ी मोटर रा साधन नी था। अरे। आवतो तो वस में एक गो देखी। देखी। के जात रो भील जको जीव टबड़ गयो, रियो कोने। अरे। अणे कियो रे हम गो मारो तो मारो कीकर? अरे। क्योंकि वा तो छोड़े ना आयो गंगा जी माथे। अरे। थोड़ी बार ताका तकिया कीधा। कीधी। गो दर में वळी ने हाथ में लकड़ी थी जको दर थी खोसी लीटी। लीटी। लीटी खोसी ने आयो घरे। घरे। लीटी लीटी खोसतो खोसतो ठेठ घरे आयो। आयो। घरे आवीने उणे भाई रो नाम तो लालियो। लालियो। लालिया ने कहे, लालिया रे लो। लो। ने दर में वळी गो। गो। मैं तो गया था गंग। गंग। ने निर्मल कीधा अंग। अंग। मुं तो दो ना। ना। ने तोई अण लीटी लीटी। जा। जको परी मळी। हाँ। एक आदमी काई हुओ? अरे। के गोम रा 8-10 आदमी गंगा जी जाता। जाता। अने विचार कीधो रे मुई गंगा जी क्यों नी जाऊं हनोन करवा। अरे। तो आप हेंगड़ा गिया गंगा जी, बेसियार दने पहुंचिया। पहुंचिया। वटे जाइन हनोन करता। करता। हनोन करे जा हर गंगे हर नर्मदे बोले ने। करे सा। जो माथे पाणी ढोळे ने हर गंगे हर गंगे करे। अरे। एक आदमी के है जीव है, है जीव है, माथे पाणी ढोळे। है। बारे आवीन पूछियो के ठाला भूला, गंगा जी आया ने हेंग ना हर गंगे हर गंगे करे। अरे। ने थू के है जीव है। के मारे लुगाई रो नाम गंगा है, मारे केवा जीव कोने अड़े नाम। अरे। हाँ। एक महाराज कोई वस्ती में फरता। फरता। महाराज ने कणी सावळ रा दोणा गालिया। गालिया। महाराज कियो रे सावळ रा दोणा हिनोणा ही कटे। अरे। लेन गिया एक लुगाई ने कियो रे माजिया। अरे। मने कणी सावळ परा गालिया वस्ती रे माय। माय। जको थोड़ा रोंदे ने दो नी। के बावसी मारे घरे सवगड़ नी, मुं तो मारे घर री रसोई पी परूसूं। अरे। और सावळ क्यों नी रोंदे ने दो? अरे। हमें सावळ माथे हिने रिया, महाराज ओंगणे बैठा। महाराज कह रे माजिया, माजिया। बे थोरे फूटरी घणी है। अरे। अने नजर परी लागी वे तो झाड़ो बीजो कटे देरावो। अरे। क्योंकि महाराज झाड़ो बीजो जाणता। अरे। जको अजमावणो वटे। अरे। के महाराज बोला बोला हेठा बो। बो। मार तो अण बेरे माथे हेंग गाजा वाजा है। अरे। और हमके बोलिया तो भाई सावळ ढोळ मुं नीसा। अरे। अबे थोड़ी टाइम हुई फेर पासा बोलिया, माजिया। अरे। सोरो थोरे फूटरो घणो है, अने नजर परी लागी वे। तो? तो झाड़ो कटे देरावो। अरे। डोकरी इंद्री है, मार तो एकाएक सोरो ने महाराज परी नजर लगावे। अरे। के महाराज मोड़ो कोई वर्तन नीतर मुं तो सावळ ढोळूं नीसा, मारे टाइम घर ती बाहर जाओ। तो महाराज जब्बारी साळ मोड़ी। मोड़ी। झट वो तोमणियो ऊधो कीधो के माया जी पाणी तो सावळा में जको वो ढळे। अरे। शरीर ती सेटी राखे नी, अड़े तो ठाडो परो लागे। लागे। बारे आया ने वो पाणी झरे नीसो। अरे। मनके कियो बावसी काऊ झरे है? झरे। के ए तो भाई मार लकण झरे, बीजो कोई नी झरतो है। अरे। गुजरात रे माय काऊ वे? अरे। ओपोटे जागणा देरावे नी? देरावे। जी गुजरात में सत्यनारायण भगवान री कथा घणा जणा करावे। करावे। जो एक भरुवाड़ो तो। अरे। जो वो लाई एवड़ में जाए। जाए। वन्नी लुगाई बोली, आओ, आपरे हेंगो री कथा करावे। आपरे एक दिन कदी कथा करावो नी। करावो। के मुं महाराज ने पूछूं। पूछ। गियो हरमाली रे पाड़े। अरे। के बाजी मारे घरे करी कथा करो नी। करो। महाराज के बीजो दिन तो मने टेम नी मळे, कालीस करावणी है तो परी करो। करो। तो के बाजी कालीस हुआ, मने नवराई मळती कोने। अरे। तो भरुवाड़ा ने झट वा लिस्ट लगावी दीदी महाराज। हाँ, माने। बदाम ने पिस्ता ने बीजा ने हेंग जो लगवाने लगे। अरे। ने के वो सामान लावीन राखजे, काले 10 बजे कथा परी करां। अरे। भरुवाड़े वो सामान लावीन पाठ पूजा रो हेंग तैयार कीधो ने महाराज आया कथा करवा। आया। पाठ बीजा पूरिया। अरे। पाठ बीजा पूरी ने तैयार कीधा। कीधा। हमें भरुवाड़ा ने के है। अरे। के बीजो थारे भरुवाड़ो के बाजी मुं कदी एड़ा में आयोड़ो कोनी। कथा मारे कदी कीधोड़ी नी है। नी। जको आप को जी मुं परो करूं। करूं। के थारे कोई नी करनो, मुं बोलूं जी थारे बोलनो। बोलनो। मुं करूं जी करनो, बीजो काम थारे नी करनो। नी करनो। के बाजी ठीक है। अरे। हमें झट वो महाराज झट हाथ रे माय पाणी ले। ले। सड़ुआ में पाणी लेन के ले हाथ में पाणी। अरे। के वो भरुवाड़ो महाराज ने के ले हाथ में पाणी। अरे। वो के रे थू ले। अरे। वो भरुवाड़ो के थू ले। अरे। अरे के ठाला भूला पाणी हाथ में ले। अरे। के थूं ले पाणी हाथ में ठाला भूला। महाराज के यूं नी कियो, को भरवाड़ो के यूं नी कियो, पाणी हाथ में ले। अरे। महाराज देखियो रे जोर फसाणा। अरे। झट हाथ लोबो करावते मांय पाणी घालियो। अरे। के हमें कोन रे अड़ावे छोड़। अरे। के भरवाड़ो के कोन रे अड़ावे छोड़। अरे। अरे मूं नी थूं के, मूं नी थूं के। अरे। डफोळ आदमी है कांई, लगाई एक थप्पड़। अरे। महाराज तो हवळे हवळे दीधी, भरवाड़े उलड़े जमाई महाराज रे कोने पड़ाम जको तीन भवन हो जिया, महाराज तट नीचा पड़िया। अरे। महाराज देखियो रे भरवाड़ो छोड़े कोनी, आज तो खलास करी हो तो। अरे। हमें सूटणो कीकण। अरे। अरे भरवाड़े कियो, झट महाराज जाइन एक खूणा में परा सोळिया घर रे। अरे। के भरवाड़ो होमला खूणा में जाइन सोळियो। सोळियो। हमें महाराज देखियो खुलो ठीक है कमाड़। अरे। महाराज तो खड़ियो ने बीजा है वो पूजा पाठ वटे ने बरगड़ खाई दे घरे। घरे। हमें भरवाड़े की के कथा तो हुई अब रे। पूरी। पूरी। हमें और लुगाई ने कह रे पेटिया देन आ। देन आ। महाराज तो धाबे दीवा में गया तो कोई पेटियो ही लेन गया कोनी। नी। हमें वणे घरे जाइन महाराज बात कीधी के मारे तो आज अड़ी हलाली हुई है। अरे। मारी मारी सोतरो पर उतारियो भरवाड़े। अरे। कह रे थे पछे भरवाड़ो अठे जाऊं कियो। अरे। खड़ियो ही गमाई ना आया। अरे। वा गी मांय। झट गी जको जातो ही झट वणे लुगाई पेटियो देवा गी भरवाड़ा लुगाई। अरे। वणे ब्राह्मणी झट वो मांय लेतो इने कमाड़ आगो परो दीधो। दीधो। के मारे घरधणी ने मारियोड़ो है। अरे। जणे झट लगाई वणे एक थाप। थाप। कणे भरवाड़ा लुगाई रे। अरे। वणे जाणी भाई पेटियो यूं देवी तो भाई। वणे उलड़ी ने मेली एक थाप। वणे कियो रे यूं नी, के भाई के यूं नी। हाँ। अने जाणी मारे परा। अरे। ब्राह्मणी रे तीन भवन हुजिया। हुजिया। झट कमाड़ खोले के बारे जा। अरे। झट वा आई घरे। ब्राह्मण होजरा आवीन के मां हेक करी जरवे, क्यों का कोन बड़ा थाप बजी जे हावळ कोन वेती। अरे। के थोने ठा कोन कथा करती पेटियो लेणो 13 आखरो है। अरे। मारो कोन बड़ो भाळो जे ठा पड़ी। एक हेठो रे कूतरो परो मुओ। मुओ। कूतरो मुओ, शेरू नाम तो। अरे। जको हेठे तो मन में अफसोस कीधो, भाई कूतरो ठीक तो, 5-7 और कीमत थी। अरे। नौकर जोर ती रोवे, धर्म डाट देतो है जी। अरे शेरू, थू घणो हकरो तो, थू क्यों मुओ, मारे आधा कोम रो हियारो तो। अरे। हेठ कियो रे, हमें बोलो मत, कोई मनक मुओ है जी, कूतरा ने थोड़ो रोवीजे। अरे। के हेठा मारे आधा कोम रो हियारो तो, कूतरो जोर तो, केड़ो मुओ। अरे। के ठाला भूला कूतरो रो कानो हियारो तो कोम रो। अरे। के मारे बर्तन करवा रो कोम कोन, साफ हुआ, रोज हाथी कूतरो साफ करतो के मूं तो मारे हाथी नी देतो तो। एक नदी जाती, अरे। भरपूर नदी जाए, बे खड़ा लेन। लेन। जो मांय कोई रीस परो पड़ियो। पड़ियो। रीस थोड़ीक बार तो तरियो, ऊंधो न हमो, ऊंधो न हमो, रीस मार थारी दोरो वे। वे। और बारे कोई तेरू आदमी ऊभो तो। ऊभो। अने तेरू विचार कीधो रे, धन री भरियोड़ी कोई पेटी जाए। जाए। जो ओपे तेरू तरवा रा तो शौकीन ही जो। हाँ। तरणो ओपन आवे। आवे। मांय पड़ी नरी लियो तो ओपे धनवान परा वो। वो। ओ कूदे न पड़ियो मांय। हतो राम। जाइन बाथ घाली वो तो रीस तो। अरे। रीस होमा पंजा मोड़िया खवारे। अरे। और वण आदमी ने मांय परो दबाइयो। दबाइयो। मांय दबाइयो हमें दोरो वे। वे। जरे वणे आदमी मरते तके कियो। कियो। के लोभ रे खातर लोड में पड़ियो। पड़ियो। ने वे तो रीस बाथ में गरियो। गरियो। मूं तो छोड़ूं विसवा 20। 20। मने नी छोड़े जंगल रो रीस। हाँ। कांई हुआ? अरे। एक आदमी कोई पहली बार मारो भाई धर्म भाई भाई। अरे। जोधपुर स्टूडियो में कैसेट भरवा गियो। गियो। कैसेट भरवा गियो नी। अरे। तो वटे सोफेर मखमली गादियां वसायोड़ी। अरे। वो आदमी मारे जी जर्दो खातो। खातो। अने कियो रे, अटे ठीक है कोम काज। अरे। तो माइक्रोफोन वे नी, वो बोलवा रो। अरे। अने माथे एक स्पंज रो लाल लाल गोटो वे। वे। वो ढीलो तो पड़ियो परो नीचो कलाकार रे खोळा रे मांय। अरे। अने विचार कीधो रे, आ काऊं आइटम है? अरे। हेंग चीज कोम री, ओ बोलवा रो, आ पेटी बजाड़वा ने। अरे। ओ दटो कानो है। अरे। अने विचार कीधो रे, अटे कटी थूकवा ने कोने, वो तो थूकवा रो वे। वे। अने परो थूकियो मांय। मांय। मांय थूकियो नी। अरे। जेड़े वो आदमी आयो, वो सेटिंग करवा वाळो। अरे। अने विचार कीधो, अने माथलो स्पंज कटे। अरे। अने लेते झप मांय परो मोड़ियो। अरे। हुंकारा वाळो गावा वाळा ने कह रे, यूं की करे? अरे। के आ तो क्लियर आवाज करवा हारू ग्रीसिंग कीधी है, थने ठा ई कोने। अरे। हाँ।